समय के साथ आगे बढ़ना चाहिए। और एमा हमन कुछ एला सही, ये सोच सही है, ये रूढ़िवादी गलत है, ऐसे कुछ नहीं कहा। हमन एक समझा दोनों जो जनरेशन है, जो हम युवा पीढ़ी है ना, बुजुर्ग है, एकर पीछे पहल लाए के कोशिश करत हन। एकर पीछे जे होथे ना कि दो नदी अगर जाथे, नहीं, ये डैम भी जाही, ये साथ में चल सकथे। और छोटी छोटी बातों में मनमुटाव करना, ये सब करके कोई जरूरत नहीं। बढ़िया प्यार से जियो, ऐसे ऐसे। और एमा मतलब आप मन ला फुल पैकेज मिलही ये फिल्म में। ऐसे नहीं कि कोई ज्ञानवर्धक हे त नौजवान मन देखे, ऐसे नहीं। नौजवान मन देखत हे, बहुत ताली बजावत हे। और ये फिल्म से संदेश, जैसे कि आप पूछ रहे हो, मैं कहना चाहता हूँ कि ये ओपन फिल्म है, मतलब एमा अपन हिसाब से जेकर जैसे सोच है, जैसे वो सोच के साथ ये फिल्म देखही, वैसने वो कुछ ना कुछ तो लेके जाही, ये मोर गारंटी है। लेकिन साथ ही साथ अगर आप अपन दादा दादी लेके आओ साथ में, वो जरूर कही कि मोला मोर बचपन याद है। सर, फिल्म में जैसे कि रोमांस, कॉमेडी या फिर इमोशनली, का चीज सबसे ज्यादा है और का चीज ऐसे जो पब्लिक ला अपन मतलब अटैच करके रखे? मैम, पहली तो एमा ना सब चीज के बराबर के मिश्रण डाले, एकदम बराबर बराबर मात्रा में करके पकवान बनाए गए हैं। और यही चीज ऑडियंस मन ला अट्रैक्ट करही कि एमा सब चीज बराबर है। अब का होथे, ज्यादा अगर प्यार मोहब्बत होथे, त अगर दाई ददा मन आथे, "काय नहीं पर कोन पिक्चर ले आए?" मतलब मजा नहीं आए ना ज्यादा। और ज्यादा ही एकदम अगर दादा दादी वाला चीज रखबे, एकदम संस्कार उनका, त हमन तहूँ बोर हो जाता, हमन ही बोर हो जाता। लेकिन नहीं, एमा बराबर मिश्रण है। वो एकदम सोच समझ के कहानी लिखी गई है कि सभी जनरेशन ला ये पसंद आए। और बस आप मन के आशीर्वाद रही त पब्लिक से का? हाँ, पब्लिक से कम से कम एक बार, बहुत मेहनत करे हे और पूरी मुंबई से टीम आके मेहनत करे हे, छत्तीसगढ़ के तो है ही। तो यहाँ छत्तीसगढ़ के जो लोग मुंबई जाके सीख के आके यहाँ उन्होंने अप्लाई किया है, चीज़ें इम्प्लीमेंट की है, तो ज़रूर आप देखने आइए। और फुल एंटरटेनमेंट है, सब कुछ आपको मिलेगा। आप हंस के भी जाएंगे, रो के भी जाएंगे और सब चीज़ लेके जाएंगे। आप कुछ ना कुछ इमोशन कैरी करके डेफिनेटली जाएंगे। मैं ये कहना चाहता हूँ कि ये फिल्म बनाए के बस यही हमारे पीछे मन में सोच नहीं रहिसे कि बनाना है, जैसे बनाना है, बढ़िया फेमस होबो, पैसा कमाबो, ये नहीं। सबसे पहली सोच है कि हमारे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला ऊपर लेके जाना है। अगर अपन जे मन अभी इंटरव्यू देखत हे मोबाइल में, ये जरूर यूट्यूब में देखा। यूट्यूब में अगर आप मन ट्रेलर जरूर देख ला, तो आप मन ला समझ आ जाही मैं का बदलाव की बात करत हूँ, का नयापन की बात करत हूँ। और ऐसे नहीं कि मुंबई के बाहर के लोग आके काम करें, नहीं। मैं हूँ मुंबई के तो 4-5 साल से, लेकिन मैं यहीं हूँ, ये मोर घर है, मोर मातृभूमि। यहीं के लोग बाग मन जे मुंबई में गए, तो अपन पूरा अनुभव ला लाके यहाँ डाले हे, ताकि हमन एक फिल्म बनान कि बस वो एंटरटेनमेंट पर तो होए, लेकिन साथ ही साथ एक वो बेंचमार्क, ठीक है ना, एक लेवल सेट कर दे कि नहीं, अच्छा, छत्तीसगढ़ की सिनेमा भी ऊपर जा सकती है। यहाँ पर साउथ के फिल्म ला टक्कर देना है कि नहीं? सर, एक डायलॉग। फिल्म के डायलॉग? अरे, हमन दोनों साथ में बोलबे, शुरू करबे? हाँ। मंदिर, मंदिर, बाकी फिल्म देखो, ले बता दे। ये शुरू करी, हमन दोनों साथ में करते हैं। हाँ, अब हीरो के नहीं छोड़ी तो कोई छोड़ी। वाह रे सारंगढ़ के सिद्धार्थ मल्होत्रा। ये फिल्म के डायलॉग। और जैसे कि एक डायलॉग महू देखे रहे ट्रेलर में, जो मोला बहुत ज्यादा पसंद है, तो मैं सुनना चाहत हूँ आपके मुंह से। जैसे अपन कॉल करत हो। हाँ, हाँ, समझ गए, समझ गए, ठीक है। तो मैं सुनना चाहत हूँ। मैं एकदम बोर, ऐसे ही हूँ, घर में बहुत दिन से हमारी बात नहीं हो रहा था, हमारे परिवार के मनमुटाव के कारण झगड़ा हो रहा था। प्यार में डूबे हाँ, बहुत याद आ रही है, फोन नहीं करत हे। अपन फोन में कुछ गेम खेलत रहे, कुछ करत रहे। हाँ, फोन आ गया। अरे, तैं फोन करिस? ना, तोला तो भूपेश ने फोन करिस। ओकर आगे के डायलॉग भी मस्त है, लेकिन चलो, चलो, ये तो आज हो गए, अब आ जाओ, फटाफट आ जाओ। अब मतलब देखिए, बट जरूर। जी, आप मन के बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी, जैसे कि आप मन देखो कि हमर साथ ये रहिस हे, ले चलूं अपन दुआरी के नायक और नायिका जीवन।